प्रदेश के उप मुख्यमंत्री अरुण साव ह रायपुर निवास में पत्रकार मन से चर्चा करत किहिन कि छत्तीसगढ़ म धान खरीदी के नवा रिकॉर्ड ये बात के सबूत हे कि मुख्यमंत्री विष्णुदेव साय के नेतृत्व में सरकार ह किसान मन के हित में कितना तेज गति से काम करत हे। प्रदेश में अभी तक 145 लाख मीट्रिक टन धान के खरीदी हो चुके हे, जौन कि राज्य निर्माण के बाद से अब तक के सबसे ज्यादा मात्रा में धान खरीदी के एक नवा कीर्तिमान हे। 1,45,000 मीट्रिक टन धान की खरीदी हुई है। ये रिकॉर्ड धान खरीदी बताता है कि छत्तीसगढ़ में विष्णुदेव साय जी के नेतृत्व वाली सरकार किसानों के लिए समर्पित सरकार है, किसानों के हित में काम करने वाली सरकार है। धान खरीदी के प्रारंभ से कांग्रेस जिस प्रकार से भ्रम फैला रही थी, जिस प्रकार से अफवाह फैला रही थी, झूठ बोल रही थी, ये उनको करारा जवाब है। जब धान खरीदी का अब तक का सारा रिकॉर्ड टूटा है और इतने बड़े मात्रा में धान की खरीदी हुई है, मैं छत्तीसगढ़ के सभी किसान भाइयों को बधाई देता हूं कि उन्हें उनके मेहनत से, परिश्रम से ये धान का कटोरा लगातार भर रहा है और देश और दुनिया में धान के उत्पादन के लिए छत्तीसगढ़ का नाम आगे बढ़ रहा है। अरुण साव ह किहिन कि ये सरकार ह किसान मन बर समर्पित हे। उनकर ये भी कहना रहिस हे कि कांग्रेस ह शुरू से ही धान खरीदे ले लेकर के किसान मन के बीच में अफवाह और झूठ फैलाए के काम करत रहिस हे, लेकिन अब नवा रिकॉर्ड ये बात के प्रमाण हे कि किसान मन भाजपा सरकार के ऊपर काफी भरोसा करत हे। एकरे सेती 145 लाख मीट्रिक टन धान के खरीदी हो हे। एखर बर छत्तीसगढ़ के जम्मो किसान मन ला अरुण साव ह बधाई और शुभकामना दीन हे। उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहिन कि किसान मन के मेहनत से धान के कटोरा भरे हुए हे और देश और दुनिया में धान उत्पादन के क्षेत्र में छत्तीसगढ़ के नाम तेजी से आगू बढ़त हे। उनकर कहना रहिस हे कि धान खरीदी के रिकॉर्ड से यहू बात के संकेत मिलथे कि नगरीय निकाय चुनाव और पंचायत चुनाव में भाजपा के सदस्य मन ला, प्रत्याशी मन ला एक घाव फेर भारी संख्या में जीत हासिल होना निश्चित हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।